जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. पाऊले चालती पंढरीची वाट असं म्हणत दरवर्षी हजारो लाखो वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी तन मन धन अर्पण करत पंढरपूरची वाट चालतात. गोव्यातूनही एक अनोखा विठुभक्त या वारीत सहभागी झालाय. काणकोणमधून 13 जूनला एक वारी निघाली असता विठुरायाच्या नामाचा जयघोष कानी पडताच एका श्वानानेही वारकऱ्यांसोबत चालायला सुरुवात केली. त्यानंही या वारीत सहभागी होत पंढरीची वाट ठरली आहे. वारीचाच एक भाग होऊन त्याने आत्तापर्यंत तब्बल 90 ते 100 किलोमीटरचं अंतर पार केलंय. आता तो श्वान त्यांच्यासोबत राहतो, झोपतो, खातो. हा, आणि तेही हातानं भरवल्यावरच बरं का. आमची जी विठू माऊलीची पालखी आसा, जी आमी वारी भायर सरल्या, ती पालखी आमची काणकोणच्यान स्टार्ट जाली आनी काणकोणच्यान स्टार्ट जाली आनी मागीर आमी केपें आमच्या माऊलीची मठान पावले. मठान पावली कडेन आमकां एक कुत्रो मेवळो आनी तो कुत्रो जेन्ना आमची वारी स्टार्ट जाली, तो कुत्रो आमचे बरोबर आज शिगांव पर्यंत पावला. तो जेन्ना आमी वाटेर चलता तेन्ना तो असो की सगळे आमचे वारेकऱ्या फाटी फुडें येवन अशें जसो व्हॉलिंटियर्स पळयना तसो तो आमची राखण करतसो. हेजो अर्थ की आमकां कोण तरी एक माऊलीच आमची बरोबर आसा अशें तेजे रुपान. म्हणून आमकां अशें दिसता की अभिमान ते कुत्र्याचो माऊलीच्या रुपान आमकां तो सांबाळटा दिसता अशें आमकां दिसता. आनी आज तो तेका आमी मदीं खावपा बी कोणें जमनीर घातले जाल्यार तो बटाटवडे बीन खायना. जेन्ना ताका हांवें लाडू दिलो, सकयल घातल्या खायना, जेन्ना ताका लाडू दिलो तेणें म्हाका अशें हातीन खालो लाडू, म्हाज्या हातींतल्यान खालो आनी दुसऱ्यान मागीर ताका बटाटवडो घातलो, खावना तेणें. मागीर आतां आमी करमण्या पावल्ली कडेन एक माऊलीन ताका उदक घातलें अशें उश्ट्याची प्लेटी, तें उदक पिलना तो. मागीर ताका आमी डब्यां उदक दितरी तो उदक पिला आनी आतां तो आमचे बरोबर वारी आसा, आमचे बरोबर आसा, आमी आसा त्या जाग्यार तो बसता. माऊली आमच्या बरोबर ही केपेच्यान चालत आहे. वारी बरोबर एक चुकवत नाही, कुठे सायडीला जात नाही, आपल्या लाईनीन येते. कोणच्यान येल्लो तो? केपेच्यान रामकृष्ण हरी माऊली. आता तर वारकऱ्यांनी त्याला माऊलीचं रूप मानलंय. शिवाय तो शेवटपर्यंत आमच्यासोबत राहून अगदी पंढरपूर गाठेल असा विश्वासही वारकऱ्यांना आहे.